अस्सलाम वालेकुम। रोहन के स्वागत बा भोजपुरी जुगाड़ू किचन में। तो आज बकरीद के दिन है, छोटा से बड़ा ले बकरीद मुबारक। तो आज खुशी के दिन है, कहीं भी रही लोनी स्वस्थ रही लोनी, मस्त रही लोनी, खुश रही लोनी। तो देख लोनी नाश्ता में सेवई उबला गइल बाटे, दूध भी उबला गइल बाटे, छेना मिठाई भी खरीदा गइल बाटे, मछली भी तरा गइल बा। तो बच्चा लोग खोसी के मीठ ना खाला, तो बच्चा लोग खतरा मछली भी तरा गइल बाटे, काजू बादाम भी कटा गइल बाटे। तो बड़ा लोग नमाज पढ़े गइल बा, छोटा लोग सब बच्चा लोग तैयार होके मेला करे गइल बाटे। तो हमनी के बकरीद के ईद बकरीद के मेला बहुत भारी लागेला। तो बच्चा सब लोग मेला करे गइल बाटे आ बड़ा लोग नमाज पढ़े गइल बा। तो छोटा से बड़ा लोग आई लो तो नाश्ता पानी क के आ ओकरा के बकरीद के तैयारी कइल जाई। तो देख लो नी एक दूसरे से सब कोई से मिल के आज बहुत खुशी के दिन है, छोटा से बड़ा ले आज साल साल के पर्व है, बहुत खुशी के दिन है, बहुत अच्छा दिन हवे, बहुत खुश रहल जाला, बहुत मस्त रहल जाला, कहीं भी रहल जाला, स्वस्थ रहल जाला। तो चली लो नी अब बड़ा लोग आई तो कोई के मिठाई पसंद आई तो मिठाई दियाई, कोई के सेवई पसंद आई तो कोई को सेवई दियाई। तो देखी लो नी सेवई में ही घरेलू सेवई बनल बा, और हाथ से मशीन से बनल बाटे घरेलू, ई चलानी सेवई ना। ई भर पेट खाई लोनी या नाश्ता करी लोनी थोड़ा थोड़ा, ई खराबी ना करला। ई नेचुरली सेवई अच्छा घरे बनल बाटे। तो ई बहुत बढ़िया सेवई है, ई पेट में केतनाऊ खा ल तो ई खराबी ना करेला। तो देखी लोग कटोरा हम तैयारी कर ले बानी, एमे थोड़ा थोड़ा सेवई करके रख दियाई, जे बड़ा छोटा लोग आई तो देवे में आसानी रही, जे नाश्ता क के झटपट बकरीद के तैयारी कइल जाई। तो चलो नी हमें में तैयारी क के रउअन के देखाओ तनी। तो देखी लोग सेवई हम कटोरा में काट के तैयार क के कंप्लीट कर चुकल बानी, मिठाई भी रख दिल बानी। तो जरा लोग पसंद आई मिठाई खाई, जरा पसंद आई सेवई खाई। तो एगो चीज के ध्यान दम लोनी, जे एक साथ में ज्यादा सेवई के न तैयार करेम लोनी, ना तो ज्यादा लोग ना पहुँच पाई तो सेवई या दूध एक में रखल जाला तो खराब हो जाला। तो लोग आवत रहेला आ ओकरा के अच्छा से काट काट आ दियात रहेला, तो ज्यादा सेवई के तैयारी नत करेम लोनी। तो चली लोनी रउओ लोगन के यही तरीका से कटोरा में रख के तैयार क के आ कंप्लीट क के आ रखी लोनी, जे देवे में आसान रही। तो चली लोनी वीडियो के लाइक कर, अगर वीडियो पसंद आयल हो तो वीडियो के लाइक क के चैनल के सब्सक्राइब करेम लोनी। हम अगला वीडियो में मिले। अल्लाह हाफिज।